होरमा मुन्ध उर्बारिन, अरा इस्ता होरमा बरचका अयंग बंग, भई बहिन, लोला चुना ख़द्दारिन, होरमर निंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। इन्ना एन जे कत्थडंडी बआ लगदन, ई जे एंग्है टूड़का दिकिम पुथी तली, आ पुथी तिकिम एन कत्थडंडीन बआ लगदन। मुन्दता जे पुथी रई अयंग कत्थडंडी, अरा एड़ता पुथी जे रई, ईद तली मुन्दता ख़ोर। ओन्टा नू 43 कविता रई और ओन्टा नू 40 कविता रई। अइय्या तिकिम मुन्दता ख़ोर पुथी तिकी ओन्टा टीप जे रई, आ टीप ता ओन्टा कत्थडंडीन तेंगा लगदन। आ टीप तली धतम नना। पैरी मंजा अम्बरआ नरनराय के, पैरी मंजा अम्बरआ नरनराय के, बीड़ी अरगिया अम्बरआ मेड़मेड़ाय के। पैरी मंजा अम्बरआ नरनराय के, बीड़ी अरगिया अम्बरआ मेड़मेड़ाय के, निजड़ा ढेकारी मंजा चोआ मुसमुसाय के, निजड़ा ढेकारी मंजा चोआ मुसमुसाय के। बेड़ा मंजा चोआ, बेड़ा मंजा चोआ चप्पा गनगनाय के, खल कला उइया खुता ततकाय के, कुचा चप्पा अम्बा उक्का हुटहुटाय के, कुचा चप्पा अम्बा उक्का हुटहुटाय के। डंडी पाड़ा, डंडी पाड़ा टरटराय के, नला तोका फरफराय के, नलख नना तरतराय के, जिया कया रओ ठिमठिमाय के, जिया कया रओ ठिमठिमाय के। कत्था कमआ फटफटाय के, कत्था कमआ फटफटाय के, ओना मोखा चरचराय के, ओना मोखा चरचराय के, गुचा नलख गे घिटघिटाय के, गुचा नलख गे घिटघिटाय के। अत्ता पुन्द्रआ फरिच फिटफिटाय के, अत्ता पुन्द्रआ फरिच फिटफिटाय के, जतरा सेंदरा कला तो झकझकाय के, खोड़हा मझी ओक्का इजआ ठिमठिमाय के, खोड़हा मझी ओक्का इजआ ठिमठिमाय के। बचआ टूड़ा रपरपाय के, बचआ टूड़ा रपरपाय के, नलख धरआ गनगनाय के, गुचा चप्पा चाँड़े दनदनाय के, गुचा चप्पा चाँड़े दनदनाय के। तेरेम रेसेम अम्बर गुचा ठनठनाय के, तेरेम रेसेम अम्बर गुचा ठनठनाय के, नतर नुतुर अम्बर नना तरतराय के, गुचा चप्पा तीरुत मलता तिरतिराय के, गुचा चप्पा तीरुत मलता तिरतिराय के, हिसगा पोटगन अम्बर गुचा मानी डहरेन फनफनाय के, लग्गा नखनन अम्बर गुचा नेम्हा डहरेन रमरमाय के, ख़ोख़रोत कालोत गुचा चाँड़े बअदन अकबकाय के। डीड ननर, डीड ननर उजगो डहरेन डहरे गुचा तरनाय के, बिल्ली बिल्ली गुचा ऊख़ो घुटघुटाय के, गुचा चप्पा माख़ो कालो सनसनाय के, गुचा चप्पा माख़ो कालो सनसनाय के। बीड़ी पुत्तो ऊख़ा मनो, एकोत सरबओत अनमधाय के, माख़ा डहरे थथआ थुम्बआ खतरओत ठुड़मुड़ाय के। एन्देर अख़ोय संधी रओ का पुनय गुचा अनमधाय के। अरखी झरा ओना अम्बा रआ ठनठनाय के, निसा मनो कालो खतरओय किन्दराय के, दाली मंडी सड़प सुड़ुप ओना घटघटाय के, गुचा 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 चाँड़े चाँड़े ठनठनाय के। बचआ टूड़ा थिथगर तनतनाय के, जिया कयन अम्बा उइया, अम्बा उइया बेटबेटाय के, धुंधुड़ मुसुड़ अम्बा मना निजड़ा गनगनाय के। टोड़ंग डहरे गड्डी डिप्पा जिया इल्ची बुदबुदाय के, उल्ला माख़ा ओकओ डोड़ओ मला गुचा थिथाय के, नलख धतमन तीना अम्बा ख़ाड़आ नना सुपटाय के, परदना गही मूली उर्जिस तली, परदना गही मूली उर्जिस तली नना दरमराय के, नलख दिम अरगओ परता चुंदी अरगओ गोरगोराय के, परता मइते एरा अमके खतरओय महते तिरमिराय के। मुरुखेम अम्बा बोंगा हुड़मुड़ाय के, ख़ोख़ा बैद अम्बरआ लिटलिटाय के, आल संगेम गुचा चोख़ोर नखरआय के। मुन्धारे कला अम्बा पोल्लोन एका अइकआय के, एंग्है ख़ोख़ा एका अम्बा पोल्लोन होआ अगुवाय के, एंग्है संगी मनर संगेम गुचा चोख़ोर नखरआय के। बरखा ख़ाड़ बढ़ी, हाहा हाहा बअनुम कलकलाय के, बरखा कट्टिया होले बैद रही काली ढंगढंगाय के, हिमालय परता गही ख़ाड़ मना बहनुम रआ पझराय के। नलखन बगड़आ गे ताका धुका बरई सरसराय के, उंगी एसआ ख़ेड्ड ख़ेक्खन जिया कयन रटपटाय के, अमके एल्चा उर्जिस नना नना मानी छटपटाय के। कितका पुचका एड़पा हेद्दे, कितका पुचका एड़पा हेद्दे, अम्बा हेबड़ा घिनघिनाय के, रटाय घटाय हुरमिन घूड़ गड्डी हेबड़ा चुरमुटाय के, तरपाती तिम हेबड़नुम कला चओ महले बसबसाय के। हुरमिन ती मुंजा कंडन नू रई, डहरे एकनुम रआ, डहरे एकनुम रआ, मुन्धारे कानुम रआ, मइय्याँ अरगनुम रआ, किर्र अमके एरा कानुम रआ, कानुम रआ, कानुम रआ, कुदकुदाय के, कानुम रआ, कुदकुदाय के। बेड़ा रई होले ओन्टा इदिगे तिंगोन सर। मतलब, हाँ।